जोहार। होरमा मेनू आबोरिन एन इन्ना जोहार नना लक्कादन, ओ लगदन। एंगा कोड़े लगा लगी। होरमा मेनू आबोरिन, इन्ना जरा देरी से बरचकादन, तकनीकी कारण मंजा केरा, निकी रानर हूँ मल्ला, लाइन हूँ मल्ला बग्गा। पहें इन्ना क्लास नन्ना देरी, ख़ने क्लास नना लक्कादन। मेनू आबोर नीम जत्ता रअदर, एंगा लग्गा लग्गी कि नीम कोड़े मनोर, अरा अक्कुन गर्मी हूँ ढेर बग्गा रई, एकदम चमचम पसीना लेखा गर्मी अंड़सा केरकी रई, अकबक लग्गा लग्गी रई। लाइन जरा सा हूँ मल रई, और लग्गी कि अक्कुन जिया चले कालो। अन्ने लेखा। अंड़सा लक्कानर एरा, सुनील कुमार उराँव, हुरमी ती मुन्द नू अंड़सकादस, बआ लक्कादस, जोहार सर, जोहार, होरमारिन जोहार निमा गे। इन्ना जे टीप रई, इन्ना कत्था जे नना लक्कादन, इन्ना एथरा हूँ लक्की रई होते निमा गे, इन्ना ता टीप रई ख़ोंड़हा गही दसा। इदी गही टूड़ुस रअदस डॉक्टर निर्मल मिंज। इदिन इसे निकिर झरिया झरिया हूँ बअनर। इसकी उपनामे सरनेम लेखा एकारे। इदी ती मुन्द आगू बढ़रोन जरा सा ओन्टा दुठा कत्था तेंगा बेद्दोन। बसंती कुमारी अंड़सकी रई, जय धर्मे सर बआ लक्की रई, जय धर्मे। ओन्टा कत्था तेंगोन एन हनी एंग्है चैनल गे पत्त नू, एंग्है चैनल नू जे रई कुँड़ुख़ ती संबंधित हुरमी कत्था मना लक्की रई, नना सजना गे प्रयास नना लक्कादन, बुन्द बुन्द अक्कुन ओरे ओरे नना लक्कादन धीरे धीरे। इया नू क्लास 9th ती होअदरा, जमा एक अच्छा मना ओंगी, आ बग्गा गे मटेरियल इया नू सजा गे प्रयास नंजका रअदन। 9th, 10th, 11th, 12th, BA, MA, अरा कंपटीशन गही लेवल नू एरोत होले JSSC गही, CGL मना, चाहे मैट्रिक गही मना, इंटर लेवल मना, पहें प्रयास रई कि कंपटीशन लेवल नू, JPSC अरा टेट जे भी मना या नेट गही उठी की हूँ, इया नू सजना गे प्रयास नना लक्कादन धीरे धीरे। एकासे एकासे एंगा बेड़ा ख़क्खरते काली अन्ने लेखा दे। एकासे हनी एडिट नना गे बेड़ा ख़क्खरई, मला ख़क्खरई तो लाइव क्लास दिम एकासे मना लक्की रई, अन्ने नना लक्कादन। बग्गा सुविधा मल्ला, इसलिए अन्ने लेखा अक्कुन पोल्ला लक्कादन अक्कुन, पहें धीरे धीरे हुरमी मनते कालो। STD आरो ओन्टा रई, तो इदिन ओन्टा कमचकादन, ई चैनल नू नीम एरोर हनी प्लेलिस्ट एरोर, प्लेलिस्ट नू कालोर होले निमा गे 9th class की प्लेलिस्ट कमचका रई, 10th class की प्लेलिस्ट कमचका रई, 11th class की प्लेलिस्ट रई, 12th class की अरा JSSC की। अंड़सो आबोर गही निकिर टूड़ू बचूर आबोर गही ने 9th नू रअनर are 9th class की प्लेलिस्ट नू कालोर होले असन अजगुत ख़क्खरो कालो। पहें अगर निकिर JSSC आबोर रअनर, तो JSSC गही प्लेलिस्ट नू कालोर असन निमा गे अदी ती संबंधित जे भी एंग्है हनी वीडियो कमचका रई, आद असन ख़क्खरो कालो। निके आरो ओन्टा प्रयास नंजकादन कि हुरमी एतवार उल्ला जे 9:30 बजे माख़ा ती नन्दन उठी, प्रयास नन्दन के जे भी इदी स्तर लेवल ता जे क्वेश्चन रई, मेन्ता रई, अदी मइय्याँ कत्था उठी ननोन, अदी मइय्याँ, तो अदी मइय्याँ ऑब्जेक्टिव जे MCQ रई, अदिन नन्ता बेद्दन, अदी गे प्रयास, नन्ता गे प्रयास नंजका रअदन। पहें एरदन एकासे एकासे अक्कुन मना लक्की, बहुत ढेर बग्गे आलर अक्कुन हनी BA अरा MA गही हूँ बाचका रअनर, प्रयास बआ हूँ लक्कनर के BA अरा MA गही हूँ सजा गे। तो अक्कुन अदिन मला सजकादन, अदी पीछे कारण ईद मना लक्की। अक्कुन जे रई BA अरा MA गही सिलेबस नू अक्कुन संशोधन मना लक्की रई। बग्गे संशोधन मला, 50 टू 20% लेखा संशोधन मन्ना बओ रई। ख़ने अक्कुन अदी ती अक्कुन एन्दरा हूँ मा सजा लक्कादन, पहें अरा एरा लक्कादन। अरा एरा JSSC competition जे भी नन्नर गुट्ठी, चाहे आद मैट्रिक लेवल गे मना, चाहे इंटर लेवल गे मना, चाहे BA level गे मना। एन आर गे ओन्टा कत्था दिम बओन, जे ख़ीरी जे रई, जे टीप जे रई, अदिन नीम ओन नजर जरूर एरा। एन्देरगे कि कुँड़ुख़ पत्त नू जे रई, निमा गे नीम मेंजका मनो पद्दा खेप्पा नू मनोर, या एन्ने हूँ, निमा गे पुरखा ख़ीरी, इबड़ा सब कत्था निमा गे मेना गे ख़क्खरा केरा होते, निमा ख़क्खरो कालो। पहें जे शिष्ट साहित्य बआ लक्कनर, अन्ने लेखा जे शिष्ट साहित्य रई, आद बग्गे आर गे ख़क्खरई ने इया नू बचनर टूड़नर, चाहे आद मैट्रिक लेवल गे मना, चाहे इंटर लेवल गे मना, चाहे बीए लेवल गे। त अन्ने लेखा आलर गे लिए कोड़े मनो कि जे एन कोट्स तनन तादन गुट्ठी, अदिन नीम एरा लोहा। अदिन एरोर होले निमा गे जे शिष्ट साहित्य गे कत्था जे रई, आद निमा गे बचा टूड़ा गे जुक्की ती मल ख़क्खरो। पहें इया नू पोथी बआ लक्कनर, तो पोथी गे कत्था पत्त एन इदिम बग्गे कत्था बओन एन कि इबड़ा सब जे टीप रई, जे 9th class या 10th class, एका क्लास नू हूँ रई, जे बीए एमए गे कुछ जो की रओ। अबड़ा सब गे पोथी ती ओन्टा दो ठो जे टीप रई, अदी खोड़चका, खोड़ाचर दरा, अदिन कमचका नर हन्ने नू, सिलेबस नू। त एन्ने लेखा काम एन ओन्टा पोथी धरोन, होले आ पोथी नू ढेर बग्गे मनी काली। अरा बरो के मल बरो अदिगा बग्गे हनी संभावना हूँ तेंगा पोल्लोन। पहें इया ती जुक्की कोना नू बग्गे कत्था मना ओंगी। ई बग्गे कत्था बअदन एन। अरा इदी आगू आलोन एन्ने लेखा अदी कमचका रई निमा गे सहूलियत गे। अरा ओन्टा कत्था बओन निमा गे कोनो दिक्कत मनी, एकअम दिक्कत परेशानी रई, नीम एंग्है चैनल नू एकसन हूँ नीम कमेंट नना ओंगदर, अदी ती लेखा नू एन मुंजा गे प्रयास एन ननोन एन। ठीक रई, कोड़े रई। अक्कुन एरोत नाम बरदत तेन्ती खोड़ा गही दसा टीप नू। असल नू ई टीप जे रई एन एका पोथी ती होचकादन, आ पोथी गही नामे रई फग्गु चंदो। ई फग्गु चंदो जे रई, ईद 9th class नू बचताना टूड़ना लेखा मनी। ई 9th class गही जे पोथी रई, इया नू जे फग्गु चंदो पोथी रई, इया नू ती जमा शिष्ट साहित्य ता जे टीप रई, अदिन होचा दा खोड़चका रअनर। एन्ने लेखा जरूरी मल्ला कि 9th class नू जे एका टीप रई, आद 9th class नू दे बरआ ओंगी। ईद एन्ने लेखा टीप जे रई, आद बीए नू हूँ मनी, एकाद एकाद नू एमए नू हूँ मनी एन्ने लेखा। लेकिन ती इन्ना कत्था उठी ननोत एन्ती, कत्था उठी नन्दन। हुरमी ती जोक रई इम्पोर्टेंट रई 9th class गही, अक्कुन 9th class गही जे टर्म 1 एंड टर्म 2 गही एग्जाम रई, चाड़ेंग अक्कुन मन्ना बरई। अक्कुन हुरमी गुसन पंचायत चुनाव गही माहौल बना लक्की रई। ओ हो सके पंचायत चुनाव गही जैसे ही मुंजरो अन्ने लेखा 9th class गही हूँ टर्म 1, टर्म 2 गही एग्जाम मनो कालो। लेकिन ती अड़सत ढेर कत्था मंजा केरा। खोड़ा गही दसा। इया नू तेंगका रई, खोड़ा गही दसा तेंगका रई। टूड़ुस अदस से निर्मल मिंज। कोड़े रई। एरा निर्मल मिंज बबस जे रअदस, आस बग्गे आस गही जो कत्था जे टीप जे रई, आद बरचकी रई खोड़हा मइय्याँ। खोड़हा एकासे रई, खोड़हा एकासे मन्ना चाहिए। एन्ने लेखा दिम आस बग्गे टीप एकादस। आस हुरमी उल्ला जमा खोड़हा गे पत्त नू दिम घोखा लगियस। आस गे नजर नू एकासे लग्गी खोड़हा, अन्ने लेखा दिम आस खोड़हा गे कत्था नन्नुम काला लक्कादस। ते आ टूड़ू जे रअनर एकादिन एरनर, एकादिन घोखनर, अन्ने लेखा दिम टीप उरखते काली। एन्ने हूँ बअनर साहित्य नू जे कत्था उरखी, आद गड्डी जिया ता कत्था मनी, आदिन उरखी। ते नेखा जिया नू एकासे कत्था मनो अन्ने लेखा दिम। तो दसा नू सुधरारना गे ई बग्गे बहुत प्रयास नंजकादस, अरा अन्ने लेखा नाम एरोत। एन्देर बअदस बबस, मेनोत नाम। एरा टीप रई, कुदनुम कुदनुम असन इसन एरदन, आलन आलोन एरा एरा घोखदन। टूड़ुस, जे निर्मल मिंज बबस अदस, आस बआ लक्कादस। कुदनुम कुदनुम असन इसन एरदन। ईस अत्रा एत्रा कादस जमा ई कत्था हूँ रई कि टूड़ुस जे रअदस, जे निर्मल बबस अदस, आस इसन देश दिम मला, विदेश हूँ कुद्दकादस। अरा असन एरियस गुट्ठी, एरा लक्कादस आलर। त आदिन आस एरदस, नमा खोड़हा ता आलर, खोड़हा मने कुँड़ुख़ारिन एरदस। अरा अजगुता कत्थन उठिन तेंगदस। एन्देर मंजा आल इन्ना बअदन, एन्देर मनी आलोद हूँ घोखदन। आस एरा लक्कादस बाबस, बआ लक्कादस, एन्देर मंजा, आल इन्ना बअदन। इन्ना आलारिन बआ लक्कादस, इन्ना एन्देर मान, आलारिन बआ लक्कादस, जे रअनर गूटी, जैसे एकासे आस टूड़ुस बअना गे रअदस, अन्नेम नाम मेना गे रअदत। एन्देर मनी, इदिन हूँ बआ लक्कादस, एन्देरा मना लक्की रई। आलोद हूँ घोखदन। उर्मा आलारिन हूँ घोखा लक्कादस जे रई, पूरा जिन्दगी रई, अदिन हूँ आस घोखा दरा, घोखा लक्कादस। एन्ने हूँ नाम जे एरदत, आ पत्त नू दिम घोखदत। आल आलोद सगरे मुर झरका इथरी, एकसन हूँ बिलचना मल झरकारी। ईस टूड़ुस गे नजर नू आस एकसन हूँ एरदस। आलर एरा लक्कदस हुरमी तरा होरमर गे जिया मुरझारका रई। एन्देरगे एकसन हूँ बिलचना मल, माने कि आस की लगी मुरझारका बअना के पत्त मंजा केरा कि आलर गे खिलपायत रई। आलर गे एकसन खिलपायत दुख मनी होले आलर गे जिया मुरझारका। एकासे पूंप जे पूंपन चोखेल होय, होले जुक्के खाई काली, होले एकासे मुरझारी काली, आ कत्था दिया ने लेखा रई। आलर गे जिया नू एका बारी खिलपायत मनी, दुख मनी, होले आलर गे एकदम चुपचाप सन्न से मन काना। आ कत्था दिसन बआ लक्कदस। आर एका बारी एकदम पूरा पूंप लक्का मनी, अयन जरा सा मुँह झिमकारो कालो एकदम पूरा बड़ा खुशनुमा लेथरी। अन्ने लेखा आलर हूँ एका बारी एन्दरा हूँ दुख खिलपायत मनो, खुशी मनो, होले पाड़ो नालोर गुट्ठी, एकसन डंडी पाड़ो तो नालोर गुट्ठी, अन्ने लेखा। आदिन बअदस कि एन आलरिन एकसन हूँ मुरझारका एरा लक्कदन हुरमी गुसन। एकसन हूँ आलरिन आस मल मुरझारका लेखा मल एथरदस। मतलब कि निकिर खुशी लेखा मल एथरा लक्कन। आलरिन खुशी मल एथरा लक्कन। एन्दरा कत्था रई। बिड़ना ओरना गा उज्जना नू मनो दिम, दुखे खिलपायत हूँ उन्दुल बरओ दिम। टूड़ुस बअदस, अरे, जिनगी नू तो बिड़ना तो बरना बओ दिम रई। उन्दुल उन्दुल मुरझारो दिम। एन्दरा मनो। आखिर नलख एन्दरा मना लक्की रई। दुख खिलपायत हूँ बरओ दिम। एरा उल्ला रई होले माखा मनो, माखा रई होले उल्ला मनी दिम। उल्ला मनो होले बिड़ना रओ, माखा रओ होले हुरमी तरा एख मनो। तो एन्ने लेखा मतलब बिड़ना रई होले नी एख मनी। तो आस बाल एक बाना कत्था इदिंग रई, इस बाबतस कि एरा जिनगी नू हुरमी चीज मनते रई। एन्ने लेखा मल्ला कि हुरमी उल्ला माखा दिम रओ। अरा एन्ने हूँ मल्ला कि उल्ला मनो दिम मल्ला, उल्ला मंजा केरकी रई ते बिड़ना मनो दिम। अन्ने आस तेंगा बेद्दस कि जिया नू खिलपायत, जिया नू दुखिया मइय्या। इद दुखे जे खिलपायत रई, इद बरओ दिम। इया नू दुख मनाना। इद जिंदगी की ओन्टा हिस्सा रई। एकासे उल्ला मंजा होले बिड़ना मनो, अन्ने जिंदगी रई होले दुखे हूँ मनो, दुख खिलपायत हूँ मनो। इदिन चींख़ा अमा दिम। इदिन एरा। बआ लक्कदस। इबड़ा उर्मी ओर्मर गही उज्जना नू बरई, मुन्दा कुँड़ुख़ ख़ोंड़हन जोक बगम सतबी। टूड़ुस बआ लक्कदस। एरा एकासे अक्कुन ईस मइय्याँ बाचस कि उल्ला मनो होले बिड़ना मनो दिम। अन्ने बअदस जिनगी रई होले दुख खिलपायत मनो दिम। इबड़ा हुरमी ओर्मर गे उज्जना नू बरई दिम। ईस बआ लक्कदस दुख खिलपायत जे रई आद बरओ दिम। ई होरमर गे नू बरई। एन्ने लेखा मला कि निंग्हा गुसन दुख रई, दुख एंग्हा गुसन हूँ रई, आस गुसन हूँ रई, ईर गुसन हूँ रई, अबड़र गुसन हूँ रई, होरमर गे जिंदगी नू दुख रई। ओन्टा कत्था ईद रई, होरमर गे लग्गी एन्ने लेखा कि भाई एंग्हा गुसन ढिबा मल्ला तो दुख मल्ला, एंग्हा गुसन ढिबा मल्ला ख़ने एंग्हा गुसन दुखे रई। पहें नेखा गुसन ढिबा रई, आर हूँ दुखे नू रअनर। बस अंतर इदे बग्गे रई कि एंग्हा गुसन मल्ला ढिबा ख़ने नन्ना दुख रई, अरा आस गुसन ढिबा रई ख़ने आस गुसन नन्ना दुखे रई। तो अन्ने आस बआ लक्कदस, इबड़ा हुरमी ओर्मर गे उज्जना नू बरी। मुदा कुँड़ुख़ ख़ोंड़हा जोक बग्गम सतबी। पहें गे बाल के दुख जो बरी, कुँड़ुख़र गे जरा बग्गम सतबा लक्की रई। ईस टुडुस बआ लक्कादस कि दुखे तो होरमर नू रई। पहें ई दुख जे खिलपैत जो बरचा कुँड़ुख़र गे नू, ती जरा कुँड़ुख़र जरा बग्गा दिम सतबा लक्की रई। एन्ने लेखा एन्देर कत्था मना लक्की रई। इदिन टुडुस घोखा बेद्ददस, अरा तेंगा बेद्दा लक्कादस। एरतम इदिन घोखदन, एरदन, थितबादन, आलर कुँड़ुख़र गही मुठन एरदन। टुडुस बआ लक्कादस कि इदिन एरदन, ईस एरा लक्कादस टुडुस। एरा, हुरमी तो कोहाँ कत्था रई कि दुखे जे रई मला, जब अपन मइय्याँ बीती, होले दिम पता लग्गी कि दुख एन्दरा रई। एकासे खादे मंजकी रई, होले एकासे ए बग्गे नुजा लक्की रई, होले नन्नर गे खादे नेरे, होले दुख गे एहसास मनी। टुडुस कुँड़ुख़ा सतलदस। ख़ने ईस कुँड़ुख़र गे दुखेन बग्गे एथरा लक्की रई। ख़ने ईस बआ लक्कादस, इदिन घोखदन, एरदन, थितबादन, आलर कुँड़ुख़र गही मुठन एरदन। आस कुँड़ुख़र गही जे दुख खिलपैत रई, अबड़ा गुट्ठिन एरा बेद्दा लक्कादस। अदिक पत्त नू हूँ कत्था नना लक्कादस। अदर एरदस बढ़िया से। ख़न्ननुम सवंग घटरनुम काला लगी। काया गही लेड़पोया मन्नन एरदन, मन्नन एदा लगी। ख़न्ननुम सवंग घटरनुम काला लगी। काया गही लेड़पोया मन्नन एदा लगी। टुडुस इय्या नू बअदस, ख़न्ननुम सवंग घटरनुम काला लगी। कत्था जे बआ लक्कादस कि ख़न्न मने एरा जे लक्कादम, तेरा दुख खिलपैत एरते एरते होरमर गे ख़न्न दम पता ख़ैया, ख़न्न ता ख़न्न जलखो ख़ैया केरकी रई। माने एन्ने लेखा दुख मना लक्की रई कि आलर गे दुख हूँ दुख लेखा मल लगा लक्की रई। आलर लगी कि हाँ, ई जिंदगी की हिस्सा दे रई, मना दे रई कि हाँ, ई जिंदगी नू दुख दिम दुख रई। तो आदिन मतलब ख़न्ननुम सवंग घटरनुम काला लक्की, जे एरना गे सवंग रई, आद घटरते काला लक्की रई। अक्कुन बग्गे दुख सुख मला, हुरमी दुखे दे दुख लग्गा लक्की रई। दुख नू जिया रअनर होले एकादिम एरोर हुरमी चीज नू दुख दिम लग्गी। अन्नेम कत्था मना लक्की रई। काया गही लेड़पोया मन्नन एदा लगी। टुडुस बअदस काया शरीर जे रई, अक्कुन इदी ती दुख एरा एरा ई कोई कमजोर मंजा केरकी रई, कि अक्कुन लेड़पोया मंजा केरकी रई, कि अक्कुन आस हिम्मत हारचा कि मला एदरा कि ननोम। एरा हुरमी दे कत्था रई, हिम्मत मल हारना चाहिए। मने इदिम अक्कुन मना लक्की कुँड़ुख़र नू, हिम्मत हारा लक्कनर होरमर। एन्दरा ननोन मल ननोन इबड़ा सब घोखा हूँ मल लक्कनर। अक्कुन एरा निकिरी एग्जाम गुट्ठी टूड़ा लक्कनर। ढेर बग्गे टूड़ते, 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 एक बार, दो बार, तीन बार, चार बार, पाँच बार, छे बार एग्जाम चिच्चर बाचा करता, टक, एग्जाम तो हुरमी बड़ा में टूड़तन गुट्ठी कंपटीशन गे, पहें उरखा मल लक्की रई। लग्गी एंग्है किस्मत नू रई मला। तो अक्कुन जे आलर हूँ कानर उठे होते बड़ा तो एग्जाम चिचिलना रई। एन्ने लेखा। तो आर गे जे कैपेसिटी जे रई, आर गे नलख नन्ना गे रई, आदिन हूँ आद भेलचा चिच्चा, दो टेंदरा मनी राची आदिन। अन्ने लेखा हूँ कत्था मनी काली। ते एन्ने लेखा दिम कुँड़ुख़र गे अक्कुन मना लक्की रई। जे हिम्मत रई, जे आर गे ताकत रई, आद हूँ घटरा लक्की रई, आर लेड़पोया मनते काला लक्कनर। एरोत, ख़न्न संगे हया, हया संगे काया जोड़रकी रई। एरा उल्ला ता गर्दनन ख़न्नदन मानिम एदआ लगी। उल्ला ता गर्दन ख़न्नद मानिम एदआ लगी। ईस बआ लक्कादस टुडुस। टुडुस बआ लक्कादस, ख़न्न संगे हया, हया संगे काया जोड़रकी रई। उल्ला ता गर्दन ख़न्नद मानिम एदा लक्की रई। ओहो। ख़न्न संगे हया, हया संगे काया जोड़रकी रई। उल्ला ता गर्दनन ख़न्नद मानिम एदा लक्की रई। टुडुस बअदस। एरा नाम एरदत निकिरी, निकिर हूँ निकिर ने एरना रुठी। एरना संगे संगे ते लज्जे लग्गी। आलर एरनर कोहारिन। तो निकिरिन हूँ एरनर तो ख़न्न एरियर, द जरा सा ख़न्न मिंख़ा किया रहलना। इद हया रई, माने इद लज्जे रई। आ लज्जे एकासे मनी अन्ने लेखा दिम नलख हूँ मनी। निकिन एरनर, लजरनर काना ख़न्न किया नन्ना लगनर। फिर अन्ने लेखा दिम आलर नलख नन्नर उठी। तो इदिंग रई ख़न्न संगे हया, हया संगे काया जोड़रकी रई। आदिंग टूड़ुस बआ लक्कादस। पहें उला ता गर्दन ख़न्नद मानिम एदा लक्की रई। तो जे काया रई, काया भीती ता कत्था रई, जे उला ता जे नम्है शरीर जे रई, आद अन्नी लेखा दिम कत्था नना लक्की रई। मना लक्की रई एन्देर गे दुख खिलपायत ई बग्गे मंजा केरकी रई आलर गे, ई बग्गे कि अक्कुन एन्देर फरक हूँ मल पड़ारी ने, पड़ारा लक्की रई निकिर गे, कि ने एरानर एंग्है मुन्द बारे। एरा लक्कानर, टकटकी एरा लक्कानर। एकअम जरा सा जुक्की हूँ मला क्या, खुश, दुख, एन्देरा हूँ मला। निकिर गे बहुत ढेर बग्गे खिलपायत मनो कालो, निकिर दिम नड़ियार एरना रई, तो नड़ियारनर उठी ढेर लोतर उंडका मोक्का मरनर, आरिन नीन एरा, आर एन्देरा हूँ मल ननोर, एकदम छछेम आर अन्ने का अन्ने बरओर कालो, निकिर हूँ बरओर, चुपचाप से ख़न्न अडरका एरका कुद्दोर, आर एन्देरा हूँ मल बओर। अन्ने लेखा दिम दसा कुँड़ुख़र गही मंजा केरकी रई। जिया खड़दिका, लूर टुंचका गही चिन्हा, काया खड़दिका, ख़ोंड़हा दसा गही चिन्हा। टूड़ुस बआ लक्कादस। अक्कुन जे कत्था जे रई, एरा लक्कादस कि दसा एन्ने लेखा खतम मंजा, माने एन्ने लेखा मंजा केरकी रई, कोनो फरक मल पड़ारा लक्की रई कि ने रअनर, मला रअनर, एकासे रअनर, एन्देरा हूँ मला, चुप छछेम बस एरा लक्कानर, काया खड़दिया केरकी रई, अरा एन्ने लेखा दिम ख़ोंड़हा गही दसा हूँ मंजा केरकी रई। काया खड़दिया केरा, तो ख़ोंड़हा हूँ खड़दिया केरा। बआ लक्कादस टूड़ुस कि काया ती दिम, जे रई आलर ती दिम ख़ोंड़हा मनी, आलर दिम खड़दियर केरर, तो ख़ोंड़हा गही एन्देर दसा मनो। अन्ने ईस बआ लक्कादस टूड़ुस कि ख़ोंड़हा ता आलर गे, जमा आलर गे जिया खड़दिया केरकी रई, होरमा खड़दे लज्जे बिज्जे हुरमी मुंजरा केरकी रई, तो एकासे कत्था मनो, एकासे मनो, आदिंग आस बआ लक्कादस। चौगड़दी ती अनआ मना सवंग बरआ लगी, कुँड़ुख़ जिया इबड़न बुझराम पोल्ला लगी। बआ लक्कादस कि इन्ना जे रई हुरमी तरती जे चौगड़दी कत्था मंजा केरा नन्ना एका तरती मेने, एका पद्दा ती, एका दिशा ती आलर बरनर, आ हुरमी दिशा ती जे कत्था उठी बरआ लक्की रई, आद अनआ मना सवंग बरआ लक्की रई। माने आलर जे रअनर उठी अक्कुन खिलपायत हूँ बरआ लक्की रई, अरा अना मना कत्था हूँ मना लक्की रई, आर संगे एन्देर शोषण मना लक्की रई, पहें मलदव नलख की कत्था जे मना लक्की रई, आद हुरमी आलर सन अंड़सा लक्की रई। इबड़ा सब जे नम्है कुँड़ुख़र जे रअनर, इदिन सुझरा पोल्ला लक्कनर, बुझरा पोल्ला लक्कनर। एन्देरा मन्ना चाही, मला मन्ना चाही, आलर एकासे घोखा लक्कनर, अन्ने मनते का लक्की रई। अक्कुन मान लगी निकिर ख़ल्ल बचरना कत्था बरआ लक्की, ता लग्गा हेलरई। उन्दुल जो पुना पुना लगी कहाँ इबड़ा सब मनी मनी होते। पहें धीरे धीरे लग्गा हेलरई कि अरे होरमर ख़ल्ल बचरी काली। खटोर बरना कुँड़ुख़र ख़ल्ल बचना लगनर। अन्ने लेखा कत्था मना लक्की रई। निकिर हनी पेल्लर खड़ुर बरना काना, निकिर बरना ठगना फुसना दरा होना काना। तो सुसुरु नू पुना पुना नू कत्था उठी मना, आलर जोश लगी का अरे भेन्ने लेखा मल मना चन्ने मल लेखा। पहें ढेर बग्गे कत्था मना हेलरई होले बअना का अरे कुँड़ुख़र गे तो सवंग दिम मल्ला, निकिर हूँ बरना कुँड़ुख़ पेल्लर ठगना दरा होना दरा चले कानर। एन्ने लेखा कत्था मना। इबड़ा सब कत्था मना लक्की रई, कुँड़ुख़ जिया अक्कुन जे रई इबड़ा सब मल बुझरा लक्की रई। अक्कुन मनी एम्है संगे, तो मनी एम्है। बस इदिम कत्था। एन्देर गे मनी, मला मनी, मन्ना चाही, चाहे मला मन्ना चाही, इबड़ा सब घोख अक्कुन इया नू मल कोरआ लक्की रई। ठीक रई? एन्ने लेखा कत्था ई टूड़ुस तेंगा बेद्ददस। दव ती बग्गे मलदव इन्नेलन्ता सवंग, जियन कायन हयन थौसआना सवंग। कत्था बआ लक्कादस टूड़ुस कि अक्कुन ई दव ती रई कि मल दव ती रई इन्नेलन्ता कत्था रई, इबड़ा सब अक्कुन जिया काया एन्देरा हूँ मल बआ समझारा बुझरारा लक्की रई। मंजा केरा, से मंजा केरा। नम्है जिया अक्कुन एन्ने लेखा ठोस मंजा केरकी रई कि एन्दरा सही रई, कि एन्दरा गलत रई, इदिम मइय्याँ मल घोखा लक्कादम। अक्कुन नम्है लज्जे बिज्जे हूँ चले केरकी रई, खतम मना लक्की रई, ई बग्गे दुख खिलपायत बरचा केरकी रई, लग्गा लक्की रई कि नम्है कुँड़ुख़र गही जिया नू तो दुख खिलपायत रई दिम, अरा ईद मनो दिम हुरमी उल्ला। एन्ने लेखा होरमर गही कत्था लग्गा लक्की रई। ईद मल घोखा लक्की रई कि भाई जे दुख खिलपायत रई, इदिन मुंजना चाही कि मला मुंजना चाही। पहें ईद हूँ मल घोखा लक्कादम कि एन्दरा नन्ना चाहिए, एन्दरा मला नन्ना चाहिए, एन्दरा मन्ना चाही, अरा एन्दरा मला मन्ना चाही। इबड़ा सब नू कत्था मल घोखा लक्कानर। लगे अन्ती इन्ना ईदेम बग्गा, इदी गही जुक पार्ट जे रई, जुक रई, आद नाम नेला ननोत। ठीक रई? ढेर माखा मंजा केरा, लगे अन्ती इन्ना ईदेम बग्गा दव माखा कत्था बओन, अन्नेला पुना ती ई टीपन नाम मुंजोत नाम। इदी गही पार्ट 2 जे रई, ख़ोंड़हा गही दसा पार्ट 2 नेला मनो। आ गूटी होरमारिन दव माखा। मुंजा लक्कादन, निमा गे एकासे लग्गिया, कोड़े लग्गिया, मल कोड़े लग्गिया, एन्दरा मन्ना चाही, मला मन्ना चाही, नीम इया नू कमेंट ननके दरा तेंगके। आ गूटी होरमारिन दव माखा।